तो करे लाज ले हाज बैठे रे और करे जब फाड़ दे आ तोरा छतिया पे चढ़ के दलिया वही तेरा दारी हमर बेटी ना बेटा है बेटा सोच ले समझ ना यही बात तो जाई भी लेकिन ई ना जाई। अरे माई अगर वो बेटा है तो हम के हम आई। अरे तू भड़ुआ हवे हगल खा दो गला मौगड़ा तू नहीं मरा दे तो तू नहीं ऐसे बोली हैं असल के होखबे तो तू हमरे दुआर पर से हटा के देखाबे आ दो गला के तो तू ना हटाबे देख ले रिश्तेदार बन एगो ननद बेरानी का जने कहां से मुंह मारवा के आ गइल ढीढ़ रखावा के कि नाम हंसवा के आदमी के धइले बिया कि मरद सबके रास्ते में मुड़ी उठा के चलल मुश्किल भइल बाटे। हमनी के मरद के समाज में रहे के बाद जौने वो ननद बेनु कि अब का कहे के एकरा तो मुंह मरवा लेलस सही आदमी के मुंह में करिखा पोतवा देलस। हमनी के आई जा गाँव में रहे के बाद समाज में चले के बाद ई तो ढीढ़ गिरवा के एजा ले ओजा चल जाई ससुर ई आदमी के देखे के बाद हमनी के मरद के समाज में चलल मुश्किल भइल बाटे। कोनो हम मरद जहन माहौर मत खा ले खिसी दीसी उ तो कसम हम समझा के अपना मरद के रख ले बनी जाय दी। ई तो राउर में बहन गलती कइले बिया राउर में राउर थोड़ी ना कइले बिया। ये रानी के कसम ए जले बिया क के अनहरो लंगर से क के एकरा के कसम ए जले भगावे के बाटे। ठीक बानू का तबेले तू बोलत रे भौजाई है हमार आज दुश्मन है आज भाई बड़ी हमर तू माई भाई बड़ी रे सज भी हमरा के इज्जत रखले रहतीस तो ना चला दे पलट जन लोग फूट दे मुहावा आबे लगता कि ये आइल बड़ी तो हम खाना खाते नहीं खाते थोड़ी रहनी हम भैया भौजैया के इज्जत रखले बाड़ू केकरा ला मुंह मारवा के ढेरा रखले बाड़ू कावा सावत बोला ने नगुल तो कर नहीं कुछ सकत देखा बुआ हमर माई ना हो जानू ढंग से रह तू ननद भाई ले कह दे तो ननद लेके रह मुंह नहीं के देखा एक बिट्टा का भाड़ी तो आग लगाओ चलिए पानी में ऐसे न लमछर बहुत मार मुंह में कूद के ए ले ना ये कोनो करम कइलो खबी रे इस तो भगवान छोटी छोटी बना दी है ना टमाटर के जल्दी बना के खाना लेके आओ समझ ली ऐसे डोलावा चलत बेसर पूरी आवा हुरवा दे तनी अपने मरद के बनाई अपने खा के जाए खा के सुतब जे देख ली आ खोजस ताकत रहे सरे रान तू तो जौना घरे जइबू नु बियने जइबू आ सांझे खदरा कइबू ए सब हमार का देखतो हमार तो हो गइल बाटे सोचत के जा बस जाई बसे ना दे अब पूछिला ए झाझर पी जल्दी जल्दी खेली ना अरे ए झाझर पी पारा ओवन रहिया धोके पियावा गइले पर दे लेकिन कुछ कह जी मर संग काम करे में बहुत मन लागेला रानी हमरा के गुडली करती है राम गुलारी बेटी आ गइली एकदम मौजा काम के रख देल घर में रही ना हम चल जाई कहीं अरे त का करत ये बता ना जब देखा तब हमरा के उल्टा सीधा बोलल करती है हमर माई हिया के हमरा ले साजी आज खाना ना बना के दे एगो में दूगो जोड़ बहुत खराब आदमी है यार अभी हम फोन करत हई तोरा बाप की है उ का चाहत रह घर में रखल बेटे एकरा के बनाव खिया करे खातिर के हां खाली पलंग तुरी दिन सुतल रही गोड़ हाथ में तेल लगवाई आज भाई हम कहता ना खुश रही कि चल ननद भौजाई मिल के करते सकाता ना हम हंसी खुशी एते करत रहनी हम कहता उ कही तो करी कहला हम कोनो काम ना करब लेकिन तोके दिक्कत होई आ कोई दे कि हां एबरा घर से निकल जो कबो जिंदगी में मत आइए हम ना आए केहू कहा जा रहा हो बेटी रही सन त माई बाप के कभी दिक्कत ना होई लेकिन ई हर जइया ई का देख के आइल में नहियर से कर हमें यही बार था लगा दे अब जौन आखी बाकी बचल बना जौन छटंग के लेखा बोलतिया ना देख के गने पूरा होता वे माई या बहन ले परेशान बानी कोनो उपाय चारा चलते नहीं के कुछ नहीं के बुझात कि घर में कैसे ही विलासा चले अभिलाषा कोई के हम तू करे कुछ नहीं के बुझात टेंशन बढ़ल जाता कि घर परिवार में केंगने का बात हो केंगने चले के बाटे या घर परिवार कैसे चलावे के बाटे बताओ जो मेहंदी गड़ेला रहनी बहनिया उखाड़ के फेंक दिया अमर गड़े रहनी तू तर के दूसरे के बेच बाच के चली गई कुछ ना बुझाइले दादा कुछ ना बोला काहे रेनू काहे रो तर माई बहन कुल हमरा से काम करवाओ तैसा इतना करू तनी तब हमरा के खाए पानी नहीं दे सकते मार मार के
मन कहता कि जोर खा के मर जाई। देखो ऐसा बात ना कही, सिचुएशन में कुछ उल्टा सीधा ना बात बोले जाला, ठीक बा? अरे हमरो घर में आइल बनी तेरी राउर परिवार बन के आइल बनी, नौकर आने थोड़ी ना हम दाई बनी। अरे तू टेंशन ना अरे ले, हम भाई ना। ये घर तो हमारे ह, तो हम काम ना करब तो के करी? अरे जवान कोई वो ननद भाई तो भौजाई के साथे हाथ बटाइए दिहन तो ओकरा से का हो जैसे ना ऐसा कोनो बात नहीं नैयर में है। सीखल नहीं तबे तो जहाँ जहन तहाँ करी हम। अच्छा ये बात बताओ, वो अमरूद का पेड़ के उखड़ ले रहे हैं? यहाँ पे के माइक कबार के हमरा के हाँ, मारे मेहंदी का पेड़ के उखड़ ले रहे हैं। अरे और दीदी यार कुछ नहीं के बुझात, हमार बहन है माई के, ठीक बा ना? अब पप्पू के नहीं के बुझा, ठीक बा? लाई लगा ले लाई। आ गईली फूलन देवी। अरे माई पागल की संगे पागल मत बनी, तो खुदे गमारे आइल भी है। हां तो यार तो गई नहीं तो कोमल लाज ले हाथ अरे तो कोमल लाज ले हाथ बैठे रे। अरे पड़ी करे जब फाड़ दे आ तोरा छतिया पे चढ़ के दलिया वही तेरे दारी हमर बेटी ना बेटा है बेटा सोच ले, समझ ना? यही बात तो जाई भी लेकिन ती ना जाई। अरे माई अगर वो बेटा है तो हम के हम आई? अरे तू भड़ुआ हवे हगल खब दो गला मौगड़ा तू नहीं मरा दे तो नहीं ऐसे बोली हैं असल के हो कबे तो तू हमारे द्वार पर से हटा के ओके देखा आ दो गला के दबे तो ना हटाबे देख लियो अधवा के सीधार बनी कहां जाई ए मेरो हम देख लियो यही मेरो मौगड़ा नहीं मार पकड़ लूंगा नहीं यार, क्या करो चल निकल मन तो क्या छोटा तू ए जरा निकल के जाए जान ली। अरे माई कैसे निकल जी कहां ना निकली बेटा है तो, ठीक बा? हमार बेटा ना बेटा रहता तो खेत के दिखाई दे। ये हमार में हरारू ही है, हाँ, भले पता छोट भी है तो कद बका, लेकिन हरारू ही है, ठीक बा? मेरे कन्या असर का ना हवे ये तो बेटा ये बेटा बेटी ना है, एक दिन कान कटवाई, ठीक बा? कान कटवा दी तो हमार ना कटवाई। का है हमें अरे हमार कान कटवा दी, तू अपन कान पकड़ के ऐसे घूमी है कुकुरन लखा, ठीक बन रे ना? कुछ नहीं के हां कुछ नहीं के कितना वो हंसवा दिया ना हमरा के कहा दड़ा। वैसे ही मौगड़ा नहीं सुना बा मेहरारू के बस में हो गई बड़ा मोती मार देले बिया। अब देखा तनी कि तू कैसे लेके रहत रह चल ताला मार घर में ताला मार बताओ बकी के गोली से शेर शहर नियर। चलो हमनियो को चला जा, तोरा नहीं रहल जी, ठीक बा? हम वो जो तो घर नहीं रह खातिर हम जी बियाह करे में नहीं रह खातिर रो वही अपन घर छोड़ के चल जाई। मैं माधवा के रिश्तेदार बनी, वो बुढ़िया को सही छोड़ दे अरे तब झगड़ा पटा ना जाए तो मारा माना तो मारा आई देख ली। बताओ बोलो हूँ नहीं किसा दे झगड़ा पटा जाए ओकरी बात से यहाँ से बात बुझाते नहीं कि का करी केकरा और से बोली, बहन के लगे से बोली कि माई के लगे से बोली कि मेहरारू देने से लड़ी, कुछ नहीं के बुझात लागता।